माली माली रागलो। आलो, आलो, वागेवाळी मारे आली। पट, पट। आलो, लाग जाजीर गारी अमर आहो। ए घडावाळी मारे आली, माली रागले। ओ नाग मारू परिवारी मारे आली। मारे ना बेरो वाजा वाजा रे। ओ वागेवाळी मारे आली, माली रागले। ओ नाग मारू मावरेवाळी मारे आली। आजो, आजो निसी करेवाळी मारे आली। अर्ज करू तू मरजी तारी रे। ए वाली वाली मारे आली मारी। सेवादास महाराजांनी प्रार्थना कीधी। संत को चाले शरीर, कोणाचे असत्य कोण बोलू तोर विना। से बंच कयो। हॅलो, कमी। कारण आवाज कमी। प्रार्थना सेवादास महाराजांनी करायचं। ये माईक बरोबर कर रे, प्रेम। नंगारा पती तिची। तो कारण सेवादास महाराजांनी प्रार्थना कीधी। आणि विषय समोर वळेल तो। निज घर कोणाची देवी पराणी जाणू लाग जाऊ गेली रे। निज घर कोणाची देवी पराणी जाणू लाग जाऊ गेली रे। निज घर कोणाची देवी पराणी जाणू लाग जाऊ गेली रे। निज घर कोणाची देवी पराणी जाणू लाग जाऊ गेली रे। निसर्गेरो नेम चुकेनी पराण्या, जाणू लागच उकेनी। ओ निसर्गेरो नेम छ सज्जनो, कारण जाणू लागच। छेनी आपणे हाते मा सत्ता, तुकारामेर केरी जगाता। चुकते मेरे गोरी चुकनी पाया। निसर्गेरो नेम चुकेनी पराण्या, जाणू लागच उकेनी। जाणूच लागच। कारण संत को आयचा आत तो जाणू लागच, जाणू लागच। काही तरी लगावी मात, आपणे न करे सारू आता। सोलनी ते माहिती जागेनी पराण्या। कारण छेनी आपणे हाते माई सत्ता। काहीतरी लगावच निमत, आपणेन करे सारू वात। कतरा प्रयत्न करायचा आपण, कतरा एक प्रकारे आपुलकी करायचा। लाख पूजा करो, तीर्थही करो हजार। लाखेती पूजा करिया, हजारीती तीर्थ करिया, पण जे हाते माईती वात चलगी वापस आईनी, वापस आईनी। छेनी आपणे हाते मा सत्ता, तुकारामेर केरी जगाता। तारे बारे ज्योती सुगने पाया जाणू लागच। घालेनी पिसा टका। जागा बेगन मारच ढोका। आई तुण तू कोई रोकेनी पराया। नी सगरो बाजू केनी पराया। कारण सज्जनो, वत काई चालेनी पिसा टका। लाख 1.5 लाख रुपया लिलवा। हा, हा। आणि रमेश भेनून रकाड ते जमे ऑर्डर के। जमेनी, जमेनी। जमेनी। हा, हो। काई चालेनी पिसा टका। हो। जागा देखन गाठच मोका। मोको, मोको। जत जागा देखच, वरे माहिती निष्ठा ले जाव। वा, वा, वा। चाहे सोयरी धायरी सारी लोक भी है। हा, संपत्ती जे। वत रकाड तो आईनी, वो रकाड़े वाला वस्तु छे, जाणो पड़े, जाणो पड़े। तारो मारो मारग चालक। निष्काम दोष दस लोक। ऊ तो केरी रामेरो मुखे दे पाया। जागरो ले बाजू केरी पाया। तारो मारो मालक चालक। निष्काम लोक दस लोक। ऊ तो केरी समोरा झुके रे पाया। तारो मारो मालक चालक। निष्काम दोष लोक दच लोक। वो दोष दच। आणि दोषेरे अभावी पच कच करे। वो हणू ती हणू करे वाळो रो। सज्जनो, फक्त वात करेन भगवान आपणेन लगाड़े छे। वरो काम करन चलो जाव छे, चलो। बोल के तो बोलवे बाजा। चाल के तो सूर्य चाले छे। मांगू के रो रे नगरी पाया। बोल के तो वेद बोलच। चाल के तो सूर्य चालच। चालच, चालच। भगवान अर्जुनेन को अर्जुना, हा, हा। मिया बोलविल्या वेदू बोले। बोले। मिया चालविल्या सूर्य चाले। चाले। मिया हलविल्या प्राणू हले जगाच्या चाळीता। हा, हा। अर्जुना, हो। ये जीवेन म सांभाळू छु रे। हा, रे। ये जीवेन म सांभाळू छु, से सूत्र मारे हातेर माई। कारण सज्जनो, आपण जो जागी छा तो वोरे कृपाती छा। खादो अनाज चिल जाव, पिदो पाणी पाणी जागे पर चलो जाव। केर किरिया छ रे? कारण संत को, तुम्ही जरी झोपले, तुमच्यातला झोपत नाही. आपणे माईरो सजनी भिया, आणि जेदन ऊ सोगो तो पछ आपण चोरी वे जाव। दनमान चोरी करच कोई, कोई रातवणा करच, पण ई जीवन रूपी चोरी आस महाराज। कस महाराज? कनाई चोरी करच। आओ, येर टाइम छेनी ना। येर वेळ छे, वखत छे। जसो फोन कना भी आ जाव। फोन कनाई आवच, वसो मृत्यु कना भी आवच, कनाई भी आ जाव। मोदोगी चोरी, मोदोगी चोरी। मोदोगी चोरी, पांगारी मा, पांगारी मा। आरे वो टूटी वो जुपड़ा को आरी मारा। मोदोगी चोरी, मोदोगी चोरी। मोदोगी चोरी रे, पांगारी मा, पांगारी मा। आरे वो टूटी वो जुपड़ा को आरी मारा। हित परस। अन मोत वरे। वरच। वरच। हा। तमार हमार सदरे जत्रा बेटे छा। हा, शेर। अपेक्षा करच मनक्या। हा। पण वो अपेक्षा वरच येरी यात्रा वे जाव। हा, हा। कच मनक्या आंगेर साल हनु ती हनु करू बा। वा, वा। पण वरे वर येर जत्रा निकळ जाव। हा, हो नी। लारे साल ये जागे पर लोक तो आज छे। छे नी महाराज, छे नी। आणि ते आज रेवाळ छ। हा, वो आंगेर साल रेवाळ छे। रेवाळ छे। छे नी, छे नी। कारण हा, वा। मोठ वेगी चोरी, मोठ वेगी चोरी। वेगी चोरी रे, बांगारी मा, बांगारी मा। अरे गो कुटी रो जुपना को आटी मारा। अरे कोडी दिया तो तना चोरा। भाई बोल। चारी वारी दे दे, तोड़ी लागो परम। वेगी हाक मारी, वेगी हाक मारी। मोट वेगी छोरी रे, बांगारी मा। बांगारी मा। अरे गो गुटी रो सुपना को आटी मारा। रमेश भाई कतरा अपेक्षा कीदे। हाव नी। ये संसार प्रपंच सारू दी बेटा छ। हाव। ई परिवार छ। हाव। ई बोडी बी नात्या पोत्या छ। हा, हा, हा। असो सुंदर सो परिवार छ। हाव नी। राजेंद्र छ। हा। विनोद छ। हाव। चैतन्य राजेशी मला पोतो छ। हा। मुकुंद विनोद पोतो छ। हा। कुंदन। कुंदन। हा। असं परिवार माईती एक दादा चलो गो, वा, वा, एक बाप चलो गो, हाव। एक पती निकळन चलो गो, पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। असे कसे जो लागे बिना तो। भाई बोल, बोल। दुर्जन करनी मिया, सजन करनी रे, छेनी ओ भाना दे। मोठे घुसाखोरी, मोठे घुसाखोरी। हे भिया, मोठे छोरी रे। बांगारी मा, बांगारी मा। अरे गो गुटी रो सुपना गो आटी मारा। रातवणा चोर आव दी पगे। हा। ये रातेर 12 वाजता आव। हा, हा। घर पडो। हाव नी। सोनो नानो ई चोरी करच। हाव, हाव। पण जीवन रूपी चोरी करेवाळा चोर पग छे। हा, हा। येनूर चाळ आयनी। आयनी। ये कनाई केवाळ छे हम तमार समोर आरेचा। हाव, हाव। असे कसे चोर कोनी लागे तिने पतो। हो। ओ चोरून दुर्जन कळेनी, सज्जन कळेनी। हा, हा, हा। आणि ओनूर कन छेनी नातो। हाव नी। काई नातो छे महाराज। हाव। असे घुसखोरी छे, हाव। वापस जायनी, वापस आयनी। ये चोर आवत रातेर 12 वाजता। हा, हा, हा। कुत्रा भुकेन लग जाय, लग जाय। घरधणी जाग जाय। हाव नी, हाव। पण ये चोर चोरी करीन आवच। हा, हा। कुत्रा भुकेन आता घरधणी जागोनी। भाई बोल, बोल। चालो नुरानी, पगलो नुरा भागोनी। असे मजाखोरी, असे मजाखोरी। वा भाई, मोट वेगी छोरी रे। बांगारी मा, बांगारी मा। अरे वो गुटी रो सुपना को आटी मारा। कुत्रा कोनी भुके, हा, हा। घरधणी कोनी जागे। वा, वा। चारी वरती बेटे हा। हाव। पण आपण पतो कोनी लागे। वा, वा। कारण मायबापो, हा, हा। एक दन आपण बी चोरी बी। हाव नी। कारण संत महात्मा के, काई? सावधपणा रो। हा, हा। सावध होई बापा। काळ टपलासे मापा। सावध होई बापा। हाव नी। सावध हो रे जीवने माई। हो। कना चलो जाय मनक्यार गॅरंटी छे। हा, लागे। सोबतेर मनक्या चले गे। चले गे महाराज। आपण बी जायवाळा छा। जरूर। छेनी जीवन तारे हातेरो, हातेरो, कर समाल जरा मातेरो। मातेरो। सुखेती जगणो, चार दन बचणो, छेनी भरोसो रातेरो। रातेरो, रातेरो। माटी निकळगो सातेरो रो, टाइम कळेनी मोतेरो, टाइम कळेनी मोतेरो। छेनी जीवन तारे हातेरो, हातेरो। कर समाल जरा मातेरो, मातेरो। सुखेती जगणो, चार दन बचणो, छेनी भरोसो। माटी निकळगो सातेरो, टाइम कळेनी मोते। वसुदेव महाराज, वसुदेव भिया, देवदास महाराज, हमारो नायक बबन नायक, इनोर बेसकाम बेसवाळो रमेश भिया। हा, हा। म बी आव जाऊ केवढती। हा। 1.5-1.5 तास हम बेस जाऊ। हा, हा। अतरी दिलेगी करो, वसुदेव भिया। हा। पण कनाई रिस कोनी केदो वसुदेव भिया बी, आणि वो बी कोनी रिस केदो। वा। सातेर मनक्या चले गे रे, तमारो नंबर कन्यासीच भिया। हा, हा, हा। चलो कोनी वसुदेव भिया, चनी आती। हा। हा, ऊ कोनी गो, रमेश भिया चलो गो। जर कनेरो मनक्या जावच, तो आपणो बी नंबर कन कन छ, कन कन। छेनी जीवन तारे हातेरो, कर समाल जरा मातेरो, मातेरो। सुखेती जगणो, चार दन बचणो, छेनी भरोसो रातेरो। माटी निकळगो सातेरो, टाइम कळेनी मोतेरो। कळो काई टाइम? हा, हा। कळोच कोनी। कळो कोनी। जन मार काने पर स्वार पड़े, हा, हा। मन पत्तो लागो, अरे, अरे, अरे। हा। एक महिना कोनी हो, मको 15 दन कोनी होय। हा। भेटन गे, मन लागा गोरधन बीर, चहा पिय। समय कळेनी माय बापो, जर टाइमेरो कनेरो मनक्या निकळ जावच, तो स्तमाल मातेर कोरणो पडे। वा, वा। कु जगा हम, कु हमारो जीवन जास्त दन टिकी चाय, हा, हा। ई प्रत्येकेन कळी चाय माय बापो। वा। ई कलियुग छ, बेतरार छ। मने मावचू चालरो सदर, पण सेवेताणी समजला, कमीत कमी हमने 90-80 वर्ष तरी मळ। वा, वा। कारण छेनी जीवन तारे हातेरो, सुखेती जगणो चालना बदरो, छेनी भरोसो तातेरो। अभी निकळगो तातेरो, टाइम कळेनी मोतेरो। सुखेती कर जीवन बाजार। वा भाई बोल। एकदा कालो पडिय व्यापार। मीठो बोलणो आछो देखणो, छेनी जीवन तारे हातेरो। सावधान बचणो, सुखेती जगणो, छेनी भरोसो तातेरो। माटी निकालो सातेरो। टाइम कळेनी मोतेरो। कारण सज्जनो, मातेर इस्तेमाल करो। वा, वा, वा। आछो खाओ। हाव। आछो पियो। हा, हा। आछो पियो। हा। काई पियोचो जीवनेर माई? हो। दूध पियो। हा, हा। दूध पियो। हा। काई पिवा जीवनेर माई? हा, हा। तो एखादी आंबारो रस पियो। वा। काई रस पियोचो? हा। बियरच नी, हा। आंबारो रस पियो। हा। काई पिऊ करायचं आपण? कारण जीवन जगे सारू मातेर इस्तेमाल करणू लागत सज्जनो। काई खायर छ करण खायर छे, काई पियर छ करण पियर छे। जीवन क्षणभंगुर छे, येर एक हाट भराव छ, हाट भराव। सोने सरीकी पडी काया, निष्काम येन देवा दिसवाया। छेनी सपनो देखन आपणो, छेनी जीवन तारे हात। सुखेती जगणो चालन बसणो। छेनी भरोसो तातेरो। माटी निकालो सातेरो, टाइम कळेनी मोतेरो। कन बेसीवाळ, हा, हा। पात्रे कन पात्र लगान खायवाळ। हाव हो। एके मोटरसायकल भिंडेवाळ। हाव नी। जर लारेरो निसटगो। हाव। आंगेरन कतराक टाइम? हा, हा। बस, कोई घडी ना। हाव। जे आरती शेजारी निकळगो माय बापो, हा, हा, हा। हा, पिळो पान पडगो। हाव। हारो आसेन लगो। हा, हा। पिळो पान पडे बाद हारो आसेन लगो। जन पिळो केला काई चिंता मत कर। हा, हा, हा। म आज पडगो। तारो नंबर लागच। काई दनेन तारोई नंबर लागिय। लागच। कारण सुदो हाट करो जीवने माई, ई बाजार पुन्हा छे, पुन्हा। छेनी। आछो भला बोलेवाळो आगल धाम। सुदो रे रे बोला दनेर जागल धाम। मारो बेटानी मातो पगला धाम। आछो भला बोलेवाळो आगल धाम। सुदो रे रे बोला दनेर जागल धाम। मारो बेटानी मातो पगला धाम। आछो भला बोलेवाळ लोक आगल छ। प्रेम सुदो रेणू रे थोडा दनेर जागल छ। बकम माईपेप बोल मिले जा म्हणून काई छे। कोण वाईट मत वाटे। रोज बोलायचं माईपेप कळ जाव सामने। घडी घडी केर काम न पडी जा। कारण आछो रो जीवनेर माई थोडा दनेर जागल छ माय बापो। कारण केताणी मातो पागल छ, मातो पागल। आछो भला बोले पागल छ। सुदो रेणू रे थोडा दनेर जागल छ। मारो केताणी मातो पागल झाले। मुजोरी कर चलो बोल कोई केनी। हनी my row कर जीव समानी। चली जाय रे पुन्हा रे, आछो भला बोले। सुदो रेणू रे थोडा मारो केताणी मातो पागल झाले। आचो रेन पिसा लागी। हा, हा। कबीरजी महाराज को, हा, मनुष्य जीवन अनमोल रे। हा, हा, हा। मिट्टी में ना रोल रे। वाह। ए भैया, अब तो मिला है, फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। हा, हा। आज मळगो भिया, पुन्हा जन्म मळेनी। मळेनी महाराज, मळेनी। काई करीची तू? हावनी। तू है बुलबुला पानी का, मत कर गर्व जवानी का। हावनी। नेक कमाई कर ले भाई, पता नहीं जिंदगानी का। नहीं लगता तुझे मोल रे, मिट्टी में ना रोल रे। अब तो मिला है, पुन्हा मिलेगा कभी नहीं, कभी नहीं रे। करन सज्जनो, सजनेर बेसकाम बेटो। वाह। सजनेर बेसकाम बेसो, साधु संघर्ष करो। वाह। तू सत्संग में जाया कर। हाँ, हाँ, हाँ। गीत प्रभु के गाया कर। वाह। शाम सवेरे उठ के बंदे ध्यान प्रभु का लगाया कर। वाह। जर ई आपणे भजनेम न र, रमेश भिनोई, पण संप्रदाय भजनेम र। करन ओरे तेरी पर आंगड़ी संप्रदाय हो। हाँ, हाँ। खूब ताकद छ माय बाप ओर माई। हाँ, हाँ। वो भजन गातू गातू गोरधन भिया के मन की वतच कधीतरी थोडा आगपाछ होगो। वाह, वाह, वाह। करन सज्जनो, म केमेलो छूं एक जागे पर। हो। मरेर छ तो भगवान तार नाम लेतो लेतो मरा। वाह, वाह, वाह। करन जीवनेर माई सज्जनो, सत काम किया जग में, हरि का नाम लिया ने लिया। करन आजो बोलो, बोलो, मारो। भरोसो कोनी रो। हा, हा। जीवने माई भरोसो कोनी रो। हा, हा। भजन तो कच भिया, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. मनक्यान माणुसकी आयेसारू भजन छ भिया। ये थाळी नंगारा काही शोक छे। हा, हा। आणि जो शोक करन चले गे, वो तुम्हारो इलाज छे। कारण ये भजने माईती जीवन सदर जाव। हा, हा। भजने माईती हमारो परमार्थ सदरच। वाह। बयगो रे तरुणेरो जीवन। हो। बयगो सदर। हा, हा। ओनूर पत्नी, हा, हा। ओनूर बेटा, वाह। ओनूर याडी बाप, हा। येनूर तोल देखो तोल। हा, हा। काई कळेनी, बोडीन ससरो कळरो कोनी, हा। बेटान बाप समजरो कोनी, हा। से नाता तुता भूल गे, जीवन कळरो कोनी, जीवन कळरो कोनी। चली जारी रे, व्यसनाती चढी गया से भार, तरुणेर कारे चली जारी। व्यसनाती चढी गया से भार। तरुणेर कारे चली जारी। व्यसनाती चढी गया से भार। तरुणेर कारे चली जारी। व्यसनाती चढी गया से भार। तरुणेर काया रे, चली जारी वाया रे। हा, हा, हा। व्यसनेती छेटी कर सेवा भाया। वा, वा। करन सेवा भाया तुन प्रार्थना छ। हा, हो, हो। तरुणेरो जीवन बिगड़गो। हा, वा। करन जीवन मत समझे रामती रो खेळ। गावे धीरे दिया पार करने वाले। समझाए बाबा कोनी मानो भिया रे। चली जारी वारे, व्यसनेती तरुणेर कारे। जीवन मत समझ भिया रमती रो खेळ। वा, वा। जीवन रमतीर खेळ छे काई? छेनी, छेनी। आचो कराव। हा। कैक लोक कच भिया, हा, हा। दारू छुटेनी हमने। हा, हो। कैक लोक कच हमने बीड़ी छुटेनी। हा, हा। सोगन खान कूछू, तम प्रयत्न करो। हा। तमार घरे दूर बीड़ी विय, दारू विय, हा। गांजा विय, हा, हा। काई काई लोक वरली माई गुंग छ। हा। बाई 100 रुपया कमाव, 200 रुपया कमाव, हा, हा। ई जातानी वरली लगा दस। वाह। ये आदत छेनी, हा। ये छूटच। हा। पण तमारी अपेक्षा चाव। वाह, वाह। 3 वर्षेरो छोरा घरेम जन्मच आपणे 3 महिनारो। हा, हा। ऊ जन्मे बरोबर बेसच काई? हा, हा। बेसे। बेसे। ओन 3, 4, 5 महिना बेसेन लाग। हा। प्रयत्न करच ऊ घरेम बेसेर। हा। वो जागे पड जाव। हा। पण प्रयत्न छोडच काई? कोनी। ऊ छोरा घरेम, आपणे घरेम उभरो जाव। उभरोच। चालेर प्रयत्न करच। हाव। चालतो आवच काई? कोनी, पड जाव। चालतो आयेनी। हा, हा। चालेर प्रयत्न करच, पड जावच, पण आजी उभो रे जावच। हा, हा। आजी उभो रेन चालच। हाव। प्रयत्न छोडच काई? कोनी छोड। वो छोरा आपणे घरेम एकदम धासन लग जावच। हा, हा। तम भी प्रयत्न करो माय बाप। हा, हा, हा। बरेच लोक छ बीडी पियेस संडास वेनी करन कच। हाव नी। अरे प्रयत्न करन तो देख। हाव नी। कतराक दन पेटेम रच देखा। वा, वा, वा। समजन जीवनेम पियो खाटो पाणी। वा, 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 वा। खाटो पाणी। हाव। पियो। हा। पण समजन पियो। हा, हा, हा। ये कतराक दिनेर छ। वा। येती होच काई? हा, हा। समजन जीवनेम पियो खाटो पाणी, हा, हा। काई केरी येरे माई वेगी धूडधाणी। हा, हा। ए भिया, हो। बरेच वेन चले गे रे। चले गे, चले गे। समजन ल, समजन। ले, ले। कुंवारो निकळ गो। आंग रेगो वाया। वाया, वाया। वायार आंग जीव चले गे माय बापो। हा, हा। ई जीवन मनक्यारो पुन्हा छे। हा, हा। थोडा बाळ जीवनेम बाळगो रे धरम। किती किती रे माई वेगो कॅन्सर। लालचेरे माई पछ लाल गमा दिया रे। थोडाफार जीवनेम बाळगो डर। हा, हा, हा। पितू पितू वरे माई वेजावच cancer. Cancer, cancer. जे बापेती चमकच विष्णू महाराज, हो। वरो संसार आचो रच। संसार आचोच। जे बापेती चमकच। चमकेवाळे। आणि जे बापेती चमकच, हा, वा। वरो परमार्थ आचो रच। वा, वा। कारण सज्जनो, हा। बापेती चमको, तमारो भजन, तमारो कीर्तन, तमारो प्रवचन, तमारो भागवत आचो वच। हा, हा। बापेती चमको। हा। तमारो से आचो वच। हाव नी। बापेती चमको, तमारो संसार, तमारो परिवार, तमारो पति पत्नी, नात्या पोत्या से आचे वच। वा, वा, वा। पण बापेती चमकेवाळे। हा, हा, हा। जे बापेती औलाद चमकेनी, हाव। संसार वेन चलो गो। हा, हा। कारण बापेती चमको आणि बापेती चमको, बापेती चमको। खेचणो पडच बाई संसारेर गारा। पछतावो मने माई पछ काई किया रे। केवाळो आचो कच मानजो रे भडा। हा, वरी। अब कतरा मंडळी केवाळा आई। हा, हा। मोहन भेनू छ हमारो, हा, हा। तुकाराम महाराज छ, हा। रामकृष्ण हरी हमारो, हा। महाराज छ। हा, वरी। बरेच महाराज छ हमार। हा, पेडगाव वसुदेव। हा, वसुदेव महाराज हमारो। हा, ध्यान बुला। हा, सुरेश महाराज। से केवा साहेब। हा, हा। वनूर घेणं देणं छे आपणेन, हा। पण आपणेन जो केवाळ छो, हो। ईज आचो केवाळ। वा, वा। कारण केवाळो आचो कच मानजो रे भडा, हा। पछ खेचणो पडच बाईन संसारेर गाडा। हा। बरेच लोक विधवा वेगे। हा। बाई विधवा वेगी माय बापो, हो। आणि संसारे पूर्ण जबाबदारी वो बाई पर पडगी। हा, हा। जेन हाटेन जायेर छे, वो बाईन हाटेन जाणो पडे। हा, हा। जे जागे पर जायेर छे, वो बाईन जाणो पडे। वा, वा, वा। समजन ल करन केवळ शेवटेर कडवच। हा, हा। केतो केतो मागी लाल आयो आपल्या ताणी। अनमोल काया तारी पुन्हा मळ कोनी। अवघेच हातभार होतो पुजारे। कारण केतो केतो मांगीलाल आयो आते ताणी। अरे वा वा। अनमोल जीवन मळो पछ करली छाणी। हाव, हाव। अवघेचा हात। हाव। पण होटो कुजाया। जाय भरोसो। आत पांगरीम आवगे, हा। पण आतेती वर्दडीम कुजा ई प्रश्नच भेन। भरोसो छेनी महाराज। हा, प्रत्येकीन विचार करणू लागच। हाव नी। कारण, हा, हा। आवगे आत, हा, हा। भगवान घरती आवगे छ, पण होटो कुजाया प्रत्येकीन प्रश्न छ माय बापो। हा, हा। कारण आपण होटो सुखमय जावा करन सेन विनंती छ। हा, हा। एवी सेवा तमारे पगे पर अर्पण करू छु आणि मारे पुरता थांबू छु। दोरे बना हेट सूतो भाया। दोरे बना हेट सूतो भाया। चढ जेना पेटी मर्यामा। चढ जेना पर पेटी मर्यामा। नास करी दोषी बैचारे। नास करे। जय सेवालाल, जय सेवालाल।